भाता दे भटिया दवा के सुनो सखी खेला चियार के उचे और पलेला भातार भटियरवा के खेला चियार के उचियर पलेला। हाँ तारा बहन चोदो अब यही तो हम सुनेला तरसत रहलिया। यही सब बचल बा चियार के उचियर पलेला कि भूया में लेला इहो सब बतावल जरूरी है। तारा बहन चोदो कहा जाने हमरा के वीडियो बनावे दिहन सकिना बहन चोद ऐसन ऐसन गाना सुन के तो मन करेला वही अपना बिचला गोर में फंसरी लगा के मर जैती बहन चोद। चियार के उचे और पलेला ना हिनकरा बहन चोदो अब इनकर चियार के चियरों पर ले जाता तो यो हिनकरा दिखते बा तो तोरा दिक्कत का बा रे। जब तोर चियार के चियर पर ले जाता तो दिक्कत का बा ना ला तब बहन चोद प्रॉब्लम आ ले ला तब प्रॉब्लम बहन चोद हमरा समझ में ना आवता कि एकनी करी का बहन चोद तो हमार मुंह ने मत लहरावा तोरा ज्यादा मन करता तावा मलारिया टंडलाई बा आके वो बैठ जा गप सिन चल जाए। चोरी के ऊपर बूफर देवे कस के तारा बहन चोदो ना जाने कनी का करी स मलाकारो दीपक पियावा ले ले फैला के ना तारा बहन चोदो तोर बूढ़ का सारा हेलीकॉप्टर के अति पाखना हो गइल बा जे न ते तोरा आके सामान मार लेता केहू चियर पर चियार के मार देता तो केहू तोहर फैला के मार देता बहन चोद तोने जैसा लड़की सके सिंगर से ऐसे न चनगरी आवेले करब बियाह जब खलासी से खाट देम सामान तोर गरासी से ओकरा बाद का कहते बहन छिनरा एक बार उहो सुन ला त सापे लाटन तना जाई। ना रही तो छेदा ना खोजबे लबेदा ना रही तो हर छेदा आ न खोजबे लबेदा तारा बहन चोदो ऐसन ऐसन गाना एकोनी लावेला कहाँ से सारा हम तो देखिए के सुनिए के पगला जैले सारा सोच के सारा यहाँ दिमाग के बेलमुंड खराब हो गइल बा। ना रही तो छेदा ना खोजबे लबेदा। हाँ एगो बात आउरो जब ई आदमी बा आ एकरो बहिन होखबे करी आ एकरो बहिन के छेदा काट लियल जाई अलबेदा ना दियल जाई तो कैसन महसूस होई एक बार हितवा तू सोच के बताओ हमरा के नीचवा कमेंट कर दिया सारा तोनी जैसा लोग के तो हम खोजत रहिले। बहन चोदी लोग के छेदा काटे चलल बारन तारा बहन चोदो अच्छा धोखा देले भात त काट दे सारवा के हम का कर सकिले हम तो बोल सकिले खाली दोसर कुछ ना कर सकिले। अरे भोले वाली तो बोला कर दिया जी नहीं बोली ऊंची हतर भी भोले वाली तो बोलकर होले आ ना बोले वाली 76 होले। तारा बहन चोदो लड़की हो के लड़की के बारे में ऐसा बात कहे में तोरा शर्म ना आवेला तारा बहन चोदो नहीं बोली ऊंची हतर भी एकरा कहे के मतलब ई है कि जे बोलकर होले मतलब बोले वाली जो बोलता है ज्यादा लड़की बोलेली ना वो बोलकर होखेली आ लेकिन जो ना बोलेली चाहे कम बोलेली वो 76 बिया तारा बहन चोदो। ई हितवा पूछा था कि नया फैशन बा नया जमाना बा अभी सब लड़की मुंह पर पट्टी बांधे ले चाहे मास्क लगावे ले चाहे कुछो कह के चले ले मतलब मुंह ढाकल रहे ले तो कैसे चिन्हल जाए कि वो लड़की 76 बिया कि ना बिया तो ई का कहता एक बार यो सुन ला। इधर उधर तक झक होई करत तो मुझे रही अखिलाड़ी थई कहतिया कि इधर उधर माने जो लड़किया एने ओने ताकत हो ना उ समझ लिया कि उ खिलाड़ी बिया तारा बहन चोदो हो सकता उ कुछो सामान खोजत हो भाई लोग तोहनी सब ई समझ के ना चल जाइए बहन चोद लड़की के दिल में केकरा मन में का छुपल बा केहू ना बता सकेला यहाँ अपन मेहरारू के तो बतावले ना जा सकेला ई दोसर लड़की के बात करतिया हो सकता उ कुछो सामान खोजत हो चाहे केहू आदमी के खोजत हो बहन चोद तू समझ लेबा कि 76 बिया आ जइबा त बहन चोद दोसर आदमी हीरो बन के तोरा के कूट दिया पेल दी समझ गेला। बोले ला पचल खिसिया
लागता कि तनी ऐसा कोनो लड़की के कुछ बोल देवता तो लड़की लोग खिसिया जाले, बुझा ले कि अब हमरा के मार के गांठ फाड़ दी, तो ओकरा बाद का करल जाओ तो ये सुन ला। वन लइके न कहत होई त बुझिया कि हाँ कहतिया हो। तो ई कहतिया कि जौन लड़की ना कहत होई तब बुझिया कि ऊ हाँ कहतिया तारा बहिन चोदो। आ जौन लड़की ना कह दी ऊ तो समझ ले कि हाँ कहतिया, जौन लड़की हाँ कह दी ओकर का समझम तारा बहिन चोदो। बुझिया कि हाँ कहतिया हो। तारा बहिन चोदो अगर केहू लड़की से पूछल जाइए ऊ हाँ कह दी तो एकर मतलब का भइल ना, तारा बहिन चोदो उल्टा सीधा पढ़ाती है। चोली में के मैंगो फ्रूटी आई से जब तू हराइली कोनो पटकिए के पीली। चोली में के मैंगो फ्रूटी जदी ऐसे हिली तो कौनो पटक के पीली है मिठू भैया। ऐसे तो हमरो पैंटो में के केलवा हिलत रहेला का, हमरो पटक के केलवा खा जाइबा कि मुंह में ऊपर नीचे कर लेबा। तारा हीरोइन चोदो, तारा हीरोइन चोदो कोनो पटकिए के पीली। ना है मैडमिया के चोली में के मैंगो फ्रूटी हिला था तो मिठू भैया के मन करता कि पटक के पीली, लेकिन हमरो तो पैंटो में के केलवा हिला था तो का हमरो केलवा के पटक के चाब लेबा। मिठू भैया मर्द नहीं तो ऐसा बात करेला कि सरवा लंड टंडन आ जाला। अरे कहना क्या चाहते हो? साले का खोपड़ी तोड़ साले। आज की वीडियो पे समाप्त करते हैं। आई होप कि वीडियो आप लोग को पसंद आ गया। वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक करिए यार। लाइक आजकल या हमारे वीडियो पर सर्व व्यू कम आवता, सारा का करी का न करी। भाई लोग अगर कुछ गलत लागता तो हमारे वीडियो के नीचे कमेंट करके बताओ कि का सही बा का गलत बा यार, मजा नहीं क्या हो।